बाबा नमस्ते। बाबा रउआ की याद हुई। आज से ठीक 20 बरस पहले एक औरत एक छोट बच्चा के लेके रउआ लगे आइल रहे। वो बच्चा के रउआ के संरक्षण में छोड़ के चल गए रहे। हाँ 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 हाँ, याद आ गेल हमरा के, सब याद आ गेल। आज से बरसों पहले एक निष्ठुर और मगरूर औरत अपन फूल जैसन बच्चा के एहिजा छोड़ के चल गई रहली। हमरा के लागत बा कि वो औरत तू ही बाड़ू। बतावा, आज बरसों बाद कौन ऐसन जरूरत पड़ गई, कौन ऐसन काम पड़ गई जे तू अपन बेटा के खोजे खातिर यहाँ चल अइलू? हाँ बाबा, वो मगरूर औरत हम ही बानी। बाबा हम अपना बेटा के देखल चाहता नहीं। हमरा बेटा के हमरा से मिला दे बाबा। देखा, हमरा के पता बा जे तू बिना स्वार्थ के अपन बेटा के खोजे खातिर बरसों बाद यहाँ ना आ सके। तू हमरा के बतावा, आखिर कौन ऐसन जरूरत बा, कौन ऐसन काम पड़ गई जे तू अपन बेटा के खोजे खातिर यहाँ फिर से चल अइलू? ऊ देखा, ऊ हवे तो हर बेटा। अब तो के इजा रहे के बा, ये तो हर घर हो, सब आराम से देख ला। आवा, प्रणाम कर, प्रणाम कर। ये लड़का के कर रवा यहाँ काहे लेकर आइल बानी? उर्मिला, हम तोरा से एगो बात कहे के चाहत रहनी। वैसे ही बात बहुत पहले कह देवे के चाहत रहल, पर कबो मौका न मिलल। वो कहो कि तोरा से बियाह होके के पहले हम केहू और से प्यार करत रहली। रवा कहल का चाहतानी कि ये कि लइका हमार खून बा और ये अब यही जे रही। काहे कि हमरा के छोड़ के अब एक दुनिया में कोई नहीं है। ये अच्छा ना कहनी। रवा हमरे और हमरा बेटा के साथ अन्याय कैले बानी। हमरा बेटा के आधा ग्लास दूध छीन के एकरा के देता नहीं। ये हम कभो होके न देव। ले जाई नाजायज के औलाद के। खबरदार, ये नाजायज ना हम, ये हमार खून बा, हमार बेटा भाई। और एक बात याद रखिया कि धन दौलत पर एक बराबर के अधिकार बा। और अब यही चे रही। और एक बात और, तोहरा से बियाह हम अपने पिताजी के डर से कैले रही, और यही से आज ले रिश्ता हम ईमानदारी से निभा रहल बानी। और ये लड़का यही चे रही। चलो बेटा। हमहू देखा तानी ये लड़का यहाँ कैसे रह सकेला। उर्मिला, कहाँ हो गई? ये चोट कैसे लगल तोहरा के? ले आ देनी ओकरा के हमने के जान से मारे खातिर। ये का बकवास कर रहल बाड़ू? जाके अंदर देखी का करत बाड़े ऊ। बद्री, भगवान बद्री, ये सब का कर रहल बाड़ा बेटा? है का भइल? हमके बतावा का भइल? ई हमार माई नहीं थी, हमार माई मर गई बिया। बैठा बेटा। देखा बद्री, पहले तू शांत हो जा बेटा। वो तुहार माइये बाणी, और अपना माई के ऐसे ना बोलल जाला बेटा, ऐसे ना बोलल जाला। ठीक हो ना बेटा? ना, ये हमार माई नहीं खे, हमार माई मर गई। अच्छा ठीक बा, ठीक बा। अभी तोरा के
पहना देत बानी। अब तू कहीं ऊपर गुस्सा मत करिया, समझ ल ना? ठीक बा। हाँ बेटा। बेटा बेटा बद्री, इला दूध पीला। हाँ बेटा आज हम तोहरा के घूमे ले जाई। हाँ चल आवा आवा हमार बच्चा, चल। का भैले बच्चा के और ये ऐसन काहे लागत बा? ऐसन बात नहीं खे पुजारी जी, एको बात सुनी, एकरा के अपने पास रख ली। हम सब समझ गए नी का मामला बा, हम सब जान गए नी, लेकिन भगवान के नजर से कुछो न छुपेला। ए पुजारी, बकवास बंद करा, एकरा के अपने पास रखा। हम रउआ के मुंह मांगल कीमत देब। कीमत? हाँ। तू हमरा के कीमत देबू? अरे भगवान के घर सब मांगे आवेला, लेकिन रउआ पहिल ऐसन भक्त बानी जे देवे के बात कर रहा बा। बस करा, अपन प्रवचन बंद करा। बोला का कहत बा? जा, तू एकर चिंता मत करा, जा तू अपने घरे जा। जब ये बच्चा भगवान के घरे आ गइल बा तब ही भगवान के बच्चा बा। चला बच्चा, चल। हाँ चल, हाँ चल। बद्री बेटा, हम तोहरा के बुलावत बानी। हम तोहार माई है, माई। माई? माता जी, रउआ कोनो गलती भइल बा। हम राउर बेटा ना बानी, हम त अनाथ बानी, और अनाथ के कोनो माँ बाप नहीं खे होला। हमरा खातिर जे भी बा वो हमार गुरुजी है, जे हमरा के पाल पोस के बड़ा कइले बा। उहे हमार माँ बाप बा। बेटा, जौन बेटा खातिर हम तोहरा के यहाँ छोड़ के गइल रहने, वो बेटा हमरे साथे नहीं खे। हम अकेला पड़ गइल बानी। अब हम अपना दूसरा बेटा के लेवे आइल बानी। बेटा, तोहर बाबूजी मर जाइए। बेटा, बेटा, कहल जाला पुत्र का पुत्र हो सकेला, लेकिन माई, माता कबो को माता ना हो सकेली। लेकिन तुम्हारी माई को माता बन गई तोहरा खातिर। बेटा, इतिहास में आज पहला बेर एगो माई अपना बेटा के पाँव पकड़ के माफी मांगल चाहता नहीं। बेटा, हमरा के माफ न माई, कर दे बेटा। न माई, हमार पैर मत छुई माई। माँ हमेशा माँ हो खेली। माँ सब भी अपना आप में भगवान बा। हम कबो न चाहब कि भगवान हमारे पैर छुए।